सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गणेश चतुर्दशी आज हे। 10 दिन तक चलत गणेश उत्सव। अपने सभे भाई बहिन के गणेश चतुर्थी के बधाई। स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा मुख्यमंत्री नीतीश कुमार के साथे बिहार में स्वास्थ्य विभाग के 1038 करोड़ के योजना के शिलान्यास और उद्घाटन कैलका। राज्य में 65% आरक्षण बहाल करे से सुप्रीम कोर्ट साफ इनकार कर गए। गृह मंत्री अमित शाह कहलका कि अनुच्छेद 370 इतिहास हो गलक हे, जे कभियो वापस न लौट सके हे। हाथरस बस दुर्घटना में मरे वाला के संख्या 17 हो गेल। जबलपुर में सोमनाथ एक्सप्रेस के दूगो डब्बा पटरी से नीचे उतर गेल। सेंटेक्स 1017 अंक नीचे गिरल। जमीन सर्वे के ऑनलाइन आवेदन लेल लिंक खुले में हो रहल है परेशानी। पूर्वी चंपारण के बंजारिया थाना क्षेत्र में 1.95 लाख के जाली नोट बरामद कैल गेल। पता चलल कि ई नोट पाकिस्तान से आ रहल हल। मणिपुर में पूर्व मुख्यमंत्री के घर रॉकेट से हमला होल, जेकरा में एगो बुजुर्ग के हो गेल मौत। स्टारलाइनर धरती पर आज पहुंचत। केन्या के एगो छात्रावास में आग लगे से 17 छात्र के हो गए मौत। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन के बेटा स्वीकारलन कि ऊ 14 लाख डॉलर के टैक्स न चुकौलन है। इजराइल धीरे धीरे पीछे हट रहा है, ऐसा बुझा रहा है कि वो जगह पर शांति जल्दी ये कायम हो जात। गया आज़ाद पार्क में आज विराजमान होतन गणेश जी। आज गया जी आ रहलन है बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। वो पितरपख मेला के पूर्व के तैयारी के लेतन जायजा। शेरघाटी गोला बाजार में एगो थोक व्यापारी के पूरा परिवार के घर में बंद करके चोर उड़ा ले गलन 9 लाख से बेसी के सामान। नया साल में बन के तैयार हो जात गया नया टीसन, जे हवाई अड्डा ऐसन लौकत। मानपुर के महुआर कला में करंट लगे से बाप और बेटा दोनों के दर्दनाक मौत हो गया। और अब कुछ खेल के समाचार। ऊंची कूद में भारत के प्रवीण पैरा ओलंपिक में जीतलन गोल्ड मेडल। 900 गोल करे वाला पहिल फुटबॉल खिलाड़ी बन गलन क्रिस्टियानो रोनाल्डो। पहलवान विनेश फोगाट पहलवानी छोड़ के हरियाणा में कांग्रेस के टिकट पर लड़तन चुनाव। विश्व क्वालिफाइंग मुकाबला में अर्जेंटीना चिली के 3-0 से हरा दिलक। पैरा ओलंपिक पदक तालिका में चीन अभियो 170 पदक के साथे सबला अगाड़ी है, तो भारत 26 पदक के साथे नंबर 14 पर है। चल चले अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।